सतीश जैन जी के मैं हमेशा आभार व्यक्त करता हूँ और जितना अच्छा और जितना बड़ा बड़ा मोला मौका दे है, ना सिर्फ छॉलीवुड में, छत्तीसगढ़ी सिनेमा में, बल्कि मोला भोजपुरी सिनेमा में बहुत अच्छा अच्छा ऑफर और काम दे है सतीश भैया। छॉलीवुड बर भीष्म पितामह मैं सतीश भैया ला मानथों कि काबर कि वो ऐसे एक डायरेक्टर है, छइयां भुइयां के बाद जो छॉलीवुड खड़े हुए हैं, तो आज हजारों घर के चूल्हा वही कारण से चलत है। जय जोहार, मैं रजनीश झांझी, आपके अपने संगवारी, अभिनेता, निर्देशक, निर्माता। मैं आपसे ये कहना चाहता हूँ कि एक बहुत ही अच्छा न्यूज़ चैनल चालू है, साहू ब्रदर्स चैनल। आप सभी दर्शक मन वो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, बेल आइकन ला दबाओ और प्रोत्साहन दो। एक बहुत अच्छा न्यूज़ चैनल चालू करे, सब हमर संगवारी, हमर बीच के है, हमर भाई मन है। तो आपके लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन में आप मन के अंगूठा लगाना बहुत जरूरी है। जय जोहार। हाँ, मैं तो देखो, मैं वर्सेटाइल एक्टर हूँ, मैं कभी अपन आप ला बांध के नहीं रखे रहे हूँ। मैं जब छॉलीवुड चालू हुए तब जो है मोर भी करियर स्टार्ट हो गए रहिसे और जो है स्टार्ट मैं एज एन हीरो करे रहे हूँ छॉलीवुड में। ओकर बाद फिर धीरे धीरे कुछ समय गुजरिस त मैं फिर अपन आप ला विलेन कैरेक्टर करना चालू कर दे रहे हूँ मैं। फिर विलेन करते करते फिर मैं चरित्र अभिनेता भी बन गया। तो ये सिलसिला जारी रहिसे। 132 सिनेमा मोर हो चुके हैं और 132 सिनेमा मैं छत्तीसगढ़ी भी करता हूँ, भोजपुरी भी करता हूँ और संबलपुरी भी करे हूँ, उड़िया भी करे हूँ, हिंदी भी करे हूँ। और संबलपुरी उड़िया तो एक एक फिल्म ही है, एक दो फिल्म है। बाकी जो है छत्तीसगढ़ी और भोजपुरी मोर काफ़ी फिल्म है। आप बड़े बड़े जो इंटरनेशनल चैनल है, ओमा मोर फिल्म चलत ही रहिथे, आप मन देख सकत हो। तो वर्सेटाइल एक्टर हूँ मैं, तो मैं अभी तक विलेन करे, चरित्र अभिनेता, बहुत अलग अलग कैरेक्टर करे हूँ। और अभी फर्स्ट टाइम मैं एक मोर फिल्म आने वाला है, राधे श्याम, अभिषेक सिंह जी ओकर डायरेक्टर है, और एक फिल्म मोर आने वाला है अतरंगी, पवन गुप्ता ओकर डायरेक्टर है। अतरंगी जो है ओमा मैं विलेन हूँ। तो जो ये राधे श्याम आने वाला है अभिषेक सिंह जी के, राधे श्याम में मैं फर्स्ट टाइम कॉमेडी करे हूँ। वो काम करे में मोला, एक्चुअली वो कैरेक्टर है, मतलब सिचुएशन कॉमेडी, क्रिएटेड कॉमेडी नहीं। जैसे पहले सिनेमा में चलत रहिसे कि मैं वो स्टेज प्रोग्राम में जो कॉमेडी चलथे, वही ला सिनेमा में सजा देत रहेन पहली। फिर धीरे धीरे या तो एक्शन कॉमेडी, मुंह आड़ा टेढ़ा करने वाला कॉमेडी होथे, फिर सिचुएशन कॉमेडी के मजा कुछ अलग है। तो ओमा मोर कॉमेडी कैरेक्टर, तो मतलब मैं कभी कोनो कैटेगरी में अपन आप ला बांध के नहीं रखे। मैं लगातार अलग-अलग किस्म के अभिनय करे हूँ, पात्र करे हूँ। और मोला लगथे कि मोर जर्नी जो 22 साल से, 23 साल से चलत है छॉलीवुड में, त मैं एक ऐसे एक्टर अपन आप ला तो जरूर मानथों कि कम से कम मैं सौभाग्यशाली रहे हूँ कि छत्तीसगढ़ के छॉलीवुड के बड़े-बड़े डायरेक्टर मोला अपन जो है प्रोडक्शन हाउस में काम दे हे और अच्छा-अच्छा काम दे हे। सतीश जैन जी के मैं हमेशा आभार व्यक्त करता हूँ हर अपन इंटरव्यू में, काबर कि सतीश जैन जी जो है मोर अंदर के प्रतिभा ला जितना अच्छे से समझिस हे और जितना अच्छा और जितना बड़ा-बड़ा मोला मौका दे हे, ना सिर्फ छॉलीवुड में, छत्तीसगढ़ी सिनेमा में, बल्कि मोला भोजपुरी सिनेमा में बहुत अच्छा-अच्छा ऑफर और काम दे हे सतीश भैया। तो मैं हमेशा सतीश भैया ला प्रणाम करथों। वो हमर बर, छॉलीवुड बर भीष्म पितामह मैं सतीश भैया ला मानथों कि काबर कि वो ऐसे एक डायरेक्टर है, छइयां भुइयां के बाद जो छॉलीवुड खड़े हुए हैं, तो आज हजारों घर के चूल्हा वही कारण से चलत हे, जलत हे। पहली तो घर द्वार और जो है कहि देबे संदेश ये फिल्म आए रहिसे, है ना? ओकर बाद एक लंबा गैप आ गे रहिसे, फिर जब 2000 में तभे तभे पृथक छत्तीसगढ़ बनिस और तभे तभे छइयां भुइयां जो आइस हे, सबसे पहले छॉलीवुड के ये वाले दौर चालू होइस हे, तो छइयां भुइयां पहले, ओकर बाद फिर जय बमलेश्वरी मैया, जेमा मैं बतौर हीरो डेब्यू करे रहे हूँ, फिर मयारू भौजी और भी प्रीत के जंग, बहुत सारे फिल्म। ओकर बाद मतलब छइयां भुइयां के सफलता के बाद छॉलीवुड एकदम खड़े हो गए रहिसे। शुरुआती दौर में हमर करा बहुत सुविधा नहीं रहिसे और हमन जो है हर काम करे बर मुंबई जात रहेन और रील वाले जमाना रहिसे, 10 मिनट के, 9 मिनट के रील होते रहिसे। कोई भी एक्टर 9वां मिनट में गलती कर दे तो पूरा रील वेस्ट हो जात रहिसे। वो वाला जमाना रहिसे, सारा काम भी टेक्निकल वर्क पूरा मुंबई जाके करे लगथे। मोला मालूम है, अच्छे से याद है, जय बमलेश्वरी मैया के टाइम में 30-32 दिन मुंबई में पड़े रहे हों, काबर कि मोला डबिंग करना रहिसे और लैब से जो है हमर रील निकल के नहीं आ रहिसे। अगर रील आतिस तब तो हमन डबिंग करते ना। त ऐसे होइस। तो पूरा काम पहले मुंबई में होत रहिसे, पर धीरे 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 छालीवुड जितना प्रोग्रेस करे है, आज हमर हर शहर में कोई ना कोई सिनेमा के स्टूडियो खुल चुके हैं। हमर बिलासपुर अलग तरीके से डेवलप होए है, अंबिकापुर अलग तरीके से डेवलप होए है, रायपुर भिलाई के बाद भिलाई दुर्ग जो है, रायपुर के बाद भिलाई दुर्ग भी अच्छे से डेवलप करे है। तो हर शहर में, राजनांदगांव बहुत अच्छा डेवलप करे है, प्रणव झा वहाँ के बहुत अच्छे डायरेक्टर, लगातार सफल फिल्म दे है। तो प्रणव झा जी भी है, लगातार काम करत है। राजनांदगांव ओकर जो है कर्म क्षेत्र है, कर्म नगरी है। तो अभी हमन बहुत अच्छा डेवलप कर ले हन। आज हमार करा 5.1 भी है, 7.1 भी है, साउंड सिस्टम और एडिटिंग भी है जगह जगह, हर स्टूडियो में डबिंग स्टूडियो भी है। तो बहुत टेक्निकली साउंड हो गया है छत्तीसगढ़। और सबसे बड़ी बात कि पहली हमन सिंगल स्क्रीन में जात रहेन, अब तो हमर फिल्म मॉल में भी रिलीज होथे, काबर कि ओकर बर भी हमन शुरू में बहुत संघर्ष करे हन। सारे कलाकार मन छॉलीवुड के गिरफ्तारी भी दे हन, बहुत संघर्ष करे हन, तब आज जाके छॉलीवुड खड़े है। आप मन के मया दुलार के बहुत जरूरत है, काबर कि ओकरे से हमर इंडस्ट्री खड़े होथे और हमर इंडस्ट्री चलथे। ये बात है। और मैं आपके अपने रजनीश झांझी। जय जोहार।